ए यूं यूं धी बाई हरखे जी री, हरजी राम जी हरखे जी रा, हरजी जी रे जोड़ा वे रतनी गोरी, लक्ष्मण जी, भारू राम जी री पोती, वीर गांव बारणा उरा। धोलजी बाई हरखे जी री, रूपा राम जी हरखे जी रा, रूपे जी रे जोड़ा वे अचली बैरण, भूरे जी, दाराम जी री पोती, लाड़ू ने ओरणा दीना बैरड़ा और आभा सरा खेड़ा प्रगट कीना। रूपा राम जी रे जोड़ा वे धाई लोळ, लिखमे जी री बेटी, आनंदा राम जी री पोती, साळू ने बींटी मूंदड़ा दीना, पीर गांव बीजा सरिये रा खेड़ा प्रगट कीना। बाघा राम जी हरखे जी रा। हाँ, हरजी रो पड़ियो रा गोरम। हाँ। धोळी गोरी देवे जी, लक्ष्मण राम जी री पोती, ओरणा ने मूंदड़ी दीना, बारणा उरा खेड़ा प्रगट कीना। गोकल राम जी हरखे जी रा। काली लाए। हुआ, हुआ, हुआ। हाँ। ओळ होगी ठेठ भाई। ओळ होगी हो। ए दीपड़ा, थोड़ा झाड़ा कान उजला। थोड़ा। मैं लेन गयो। अरे ताकत घणी। धीरे धीरे, धीरे धीरे की अंतर कोन। धीरे धीरे हूँ चा पी लूँ। धीरे धीरे जा। ये रियोड़ा अमल उजड़ो है। अमल उगड़ो। काळखी, काळखी। मालण के आली चा है। हाँ, आज हरू करी काळी। हाँ। मीठी थोड़ी तेज। मीठी तो भले ही हो, मीठी तो अपन के यार चल को। हाँ। जोगाराम हमारे पिता उनके थे ही एड़ी पियो, उनके गैस को तो को आतो भाई बढ़िया ही है कि। हाँ, गैस बढ़िया। पण बा गैस बणे ने पियो भी नहीं रही, जे कोन पी दे हली हो। हली पी दे, सुबह में रो, सुबह में बजे बा। रोटी पे ही है। हाँ, दंगेड़ो आयो हमारा। मामलो गड़बड़ हो गयो और मालोणी आन गड़बड़ होगी, बीपी वाली की शिकायत होगी। अने पाछा आया जोधपुर, बजवा दवाई लीन, हाँ। मान का शरीर है हमें। हाँ। हाँ, मान का शरीर है। तो शरीर तो हाजो ही भलो है। बात है लो। मैं तो चाय पीऊँ। हम ले लो थे और ले लो, पछे ले लो, साहब। गड़बड़ को है नहीं। हाँ, वो की कोई नहीं। बोली दे ले। थोड़ा, थोड़ा कम कर। नहीं, मन कह रही, जैसा मन का थारो आत्मा कह रही। हाँ, अच्छा। शरीर गाळ जो करो, शरीर बोलो। हाँ, ले लो, हम ले लो। हाँ, ले लो, मैं आ दूँ भाई। देखो, ठीक है। वो शरीर गळ गयो, हाड गळ गई। हाँ, बस रोटी। एक और निपट लो, बंद करो। खीमजी? ना, ना, खीमजी री ये गड़बड़ हुई, ना ऑपरेशन होयो, ना बैठा मासे में है। हाँ, जद आया। कियो हावळी हो ना, पण हमें की रे गड़बड़ हो गई। हाँ, बात गड़बड़ है ना, किए री गड़बड़ हो गई हो। हाँ, तो बहुत बढ़िया, हाथों सुकून दे, बहुत बढ़िया। आउट में। हाँ, मैं दोनों बहन बहुत मीठ भरायो कोनी। ये हो गयो। ठीक है तबीयत? चा पियो छे? चिलम ठाऊं? हाँ, तो चा पी लो, पहले चिलम। चिलम भूख हाथ लो। भाई वाली, वाली। मलवर। अकली दाम। केवल जी है। भाई रे सा। अगुण खड़े है। अगुण कौन? केवल जी खड़े है। केवल जी कोई क्यों? हाँ। बाबा मारी बात नहीं। हाँ। भैरवानी बड़ा जी बाकी है। अजे बैराजण, बैराजण पड़ी है। बैराजण। निमणी हो गई। हाँ, निमणी पड़ी है। निमणी पर बैराजण पड़ी है, भैरवणी है। हाँ, भैरवणी। एक उड़ी है। हाँ, दो धड़े में एक धड़ो बड़ी दिन एक रहे। के धड़ा आ रही है साहब को दे, के हम कितो करियो हमको। हाँ, कह रही बात है। आज हाँ, पढ़ना तो पहली बस पूरी पढ़ता हो। मोड़ी घणी की करी नी, 11 एक बजे हारू करियो। कि हमें तो लिखत में, पहले लिखत में फर्क पड़ गयो। हमें, हाँ, आगे 9-10 बार बाद लिखना पड़े। पहले तो कट लिखती वा, गुरु कोई पढ़ती, कोई को पढ़ती नहीं, समय ही भाई। नौ खाक में है नी, एक दो पढ़ समझ कर दो। अच्छा। हाँ, तो ही कहीं। हाँ, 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 उन्हीं जरूर फर्क पड़ जाए। भाई, हैंग साहब, संसद, हाँ। हैंग कोई दे। हाँ, बस, बस। हाँ, हाँ, कौन भाई, भाई। वही है तो। हम बैठ, बैठ, बैठ। चिलम फूंक खंचा हो जे, कहूँ करूँ, हारू बोले। वाह, ठीक है, तो हड़ड़ा आऊंगा। वाह, जना आऊंगा। थोड़ा आगे कम करा भाई, हम। ते मैं शुरू करूँ। हमें हैंग थोड़ा होने देन तो ठेजी को। हाँ, होने जन राज गई मन बता दो। अबे वो बात यूं ही है कि नहीं होने होने लगे कि पापा ये बोले कड़ी बल्ले पड़े को नहीं। बल्ले बोले की को पड़े नहीं। और ही के। पता आप कौन पापा जा जो यूं की करो, क्यों अपन सार करी। हाँ, वो सार तो आप कहते सको भाई का बात यूं है। ए, वो आउल तो करो। अम्बा मोहन राजवा बड़ो, ए तो 33 लिखड़ो, राजवा बड़ो 34 में गिवड़ा अपन। 34 में गिवड़ा, वो ते हुणियो जो ना ईस के था। हाँ, वो नहीं होना तो था, वो तो कौन सा? वो तो कौन? काला रामा जी, हरके जी रा, गोकल जी रे जोड़ावे, तीजो ढोगियाल, मगे जी, कुंभाराम जी री पोती, साड़ू ने बेस, बेटी दीना पीर, गोपा सरिया खेड़ा। हरका राम जी नावा मंडाई ने गोकरू सोने रा दीना, बरड़ी दीना 1986 में गाँव, पांच लेरे खेड़ी, रावळो अमर सिंह जी री बार में। भाट रूपजी ने दीना हरखा रामजी मावा मंडाया, 13 रिपिया रोकड़ चांदी आळा दीना 91 री साल में। अमर सिंह री बार में भाट रूपजी ने दिया, रूपाराम जी, बागे जी, गोकल जी, जित्ता रा कारज कीना, समद 20 बर 1013 री साल में चैत बदी आठम रे दिन। लापसी भोज विराजमान कीना, हाथ नीमच जी माई, विगत रा रिपिया 1000 लगाया, रूपे जी, बागे जी, गोकल जी। मावा मंडाय ने मुरकियों मार री दीनी, पट्टू दीना पोतिया, चार दीना ओढावणी कीनी, समद 20 बर 12 री साल में। पांचले गांव रे खेड़े रावळो मदन सिंह जी री बार में भाट रामे जी, हेमे जी ने दिया, मग्गा राम जी रूपे जी रा, आसू राम जी रूपे जी रा, आसू राम जी रे जोड़ावे, भीमो सारण, अमित जी, विद्याराम ओदरी बेटी, साळू ने पांचले रा खेड़ा प्रगट कीना, वृद्धा राम जी रूपे जी रा, वृद्धे जी रे जोड़ावे, खम्मा बानी बेड़ाद जी, ताजा राम ओदरी पोती, साळू ने 20 बींटी मुंदड़ा दीना, पाना रा बाजरा खेड़ा प्रगट कीना, रूपे जी, बागे जी, गोकल जी, मावा मंडाई ने मुरकियों आदि मारे। पट्टू ने पोतिया दीना, ओळे री साल रे माने गाँव पांचले रे खेड़ी, वृद्धा राम जी, रूपे जी रा, वृद्धे जी रे जोड़ावे। जियो बानी करने जी, रईंग राम जी री पोती, साळू ने 20 बींटी मुंदड़ा दीना, पीर पाना रा खेड़ा प्रगट किया। हीरा राम जी रूपे जी रा, हीरे जी रे जोड़ावे, रंबा हारण उर्जे जी, चन्ना राम जी री पोती, साळू 20 मुंदड़ी दीना, पांचले रा खेड़ा प्रगट कीना, कृपा राम जी रूपे जी रा जोड़ावे, गोमी बलियारी। बोबे जी, पोकर रामोदरी पोती, साळू ने 20 मुंदड़ी दीना, पांचले रा खेड़ा प्रगट कीना, कंवरी बाई रूपे जी री। मोहन राम जी रूपे जी रा, मोहन जी रे जोड़ावे, लोली भवान। दुर्गे जी नारायण रामोदरी पोती, साळू ने 20 बींटी मुंदड़ा दीना, घेवड़े रा खेड़ा प्रगट कीना, रूपा राम जी मावा मंडाई ने हौसली चांदी री दीनी। 37 री साल में गांव पांचले रे खेड़े, आसू जी, बिरदे जी, हीरे जी, कृपे जी, मोहन जी, माता रा कारज कीना, समद 20 बर 34 री साल में मास पहले री हवन सुदी न्यू रा दिन लापसी रा जीमण कीना, विगत रा रिपिया 2000 लगाया, रूपे जी मावा मंडाई ने मुरकियों आदि मार रे। पट्टू ने दीना, पोतिया दोई दीना, ओरणा दीना। 36 री साल में गांव पांचले रे खेड़े, सरपंच सारण हरजी राम जी री बार में रूपे जी। संग में गंगा जी जाई ने आसू जी रा फूल जल प्रवेश कीना, समद 20 रे बर 39 री साल में काती सुदी दसम रे दिन दोई किन्यावां धर्म परणाई, रूपे जी री बाई गंवरा ने, गोकुल जी री बाई प्रेमी ने। धर्म किन्यावां परणाई, लापसी सीरा पकवान, सिणी रा करने जिमाया, विगत रा रिपिया 7000 लगाया, रूपे जी गोकुल जी। मावा मंडाई ने मुरकियों आदि मारी, हुंकार ने पोतिया दीना, 39 री साल में गांव पांचले रे खेड़े। सुआ बाई बिरधे जी री, शारदा बाई बिरधे जी री, उमा बाई बिरधे जी री, मग्गी बाई बिरधे जी री, गेनाराम जी बिरधे जी रा। गेने जी रे जोड़ावे हरकुशिया, मुकने जी री बेटी, उदाराम जी री पोती, साळू ने 20 बींटी नगीनदार दीनी, पीर भीकम कौर रा खेड़ा प्रगट किया। रूपे जी सोरू आसू जी रा कारज कीना, 34 री साल में पो सुदी नमी रे दिन लापसी रा जीमण कीना, विगत रा रिपिया 2000 लगाया। रूपाराम जी मावा मंडाई ने कड़ा चांदी रा केसला ने पोतिया दीना। 37 री साल में गांव बांचले रे खेड़े सरपंच सारण हरदीराम जी री बार में भाट करनाराम ने मग्गाराम ने दिया। रूपे जी बागे जी बेरा खोदाया, आपरी जमीन में घरू काश्त में बेरा खोदाया, बेरा में भादरवा नांव रा बेरा पक्का भाटे सूं बंधाया। बेरे में तीजा बंट बाघाराम रा। 41 री साल रे मांयने मिति मिंगसर सुदी तेरस रे दिन विगत रा रिपिया 51,000 लगाया। रूपे जी, बागे जी, बिरदे जी नावा मंडाई ने ऊंट तियाणा तोड़ सजाई समेता दीना। 45 री साल में गांव पांचले रे खेड़े जोगाराम जी री बार में। हाँ, चढ़ी तो ओ, ये हो गया। पड़े कोन देखो तो। पड़े नी। हाँ, मेरे मंत्री। हाँ। गोली तो भूखे पेट वाली कणी ली है। के भूखे पेट एक गोली है, के बा ले ली, मैं के ले ली बात तो। अजे बाजूड़ी कोनी, बाजूड़ी पीनो, हाँ, मरावण हार को। हाँ। हाँ, बस बात है। कोई हार नहीं। राजा रावणी तिरकोरी सा। अपनी तो रही काई। थिर नी रेला थाणा। राव तो भाई ओ ही नावड़ा ही की तो ऐ हुक्का ही। सभा रे मानी अकरो लागी। नैनो बाई बिरदे जी री, हुक्माराम जी बिरदे जी रा, बिरदो जी रूपे जी रा, हुक्मे जी रे जोड़ावे, सोवनी सियाग, मुकने जी, उदाराम जी री पोती, साळू ने बेस बींटी दीना, बींटी नगींदार दीनी, पीर बिकम कौर रा खेड़ा परगट कीना, कुंभाराम जी बिरदे जी रा जोड़ावे सम्मू मोन, बीरम जी उदाराम जी री पोती, साळू ने बेस बींटी नगींदार दीनी, पीर बारणाऊ रा खेड़ा परगट कीना। कहीं दारू करियो? जीमे तो जीमा, जीमा लो। नहीं रे। टाबर है तो सही है। अरे तो ऊबो। दारू कर, दारू कर। ऊबो जा, ऊबो। हैं? तो हाँ जा भाई। हैं? भाई, क्या हो? हाँ, टाबर है भाई। हाँ, तो जीमन का है, बाबा लोग जीम ले तो। हाँ। हाँ, तो देखो। हाँ, थने केला अब कौन खावे? हाँ ना, रोटी जीम लेते हैं। हाँ, रोटी तो घणी जीम ले। ए भाई, मतलब ये थोड़ा टाबर है। हाँ, तो भाई, बात में पति जीम। हाँ, मैं तो कांटे भाई आलो ही, भाई, बात हूँ तो पण। ठेठ बाट बैठे हो, दो ही जान। हाँ, बस बात है। अच्छा। बिरदाराम जी मावा मंडाई ने मुरकियों पाव मारी दीनी, रो पाव दीना। 62 री साल में जेठ सुदी तीज रे दिन गाँव पांचले रे खेड़ी सरपंच बरजू देवी री बार में। साख रे माने भाई नवलाराम जी, बुद्धाराम जी, पन्नाराम जी, वृद्धाराम जी, साख रे माने। दिनेश राम जी गैने जी रा, उषा बाई गैने जी री, गैनाराम जी वृद्धे जी रा, सरिता बाई हुक्मे जी री, हुक्माराम जी वृद्धे जी रा। बिरदाराम जी मावा मंडाई ने लूंग कानारा दीना, पट्टू ने पोतिया पिचरंगा दीना, समत 20 पर चौथ रे में होमण सुदी बीज रे दिन। तारीख 25/7/2017 री साल रे माने सरपंच सारण सुवा देवी री बार में, वार्ड पंच जानी ईसा देवी री बार में, राव श्रवण ने दिनेश ने भूराराम ने 50-50 रुपया दीना, साख में भोपो जी, बन्नाराम जी, साख में पूनम राम जी, जगू राम जी, माला राम जी, रेवंत राम जी, साख रे माने सैमल मनीष राम जी, हुक्मे जी रा, कुमाराम जी, वृद्धे जी रा, लच्छी राम जी, कुंभे जी रा, कुंभाराम जी, वृद्धे जी रा, वृद्धा राम जी नावा मंडाया, लूंग कानारा दीना, 76 री साल में जेठ बदी नमी रे दिन। सरपंच सुवा देवी री बार में गांव पांचले रे खेड़ी राव श्रवण ने राकेश ने 100 रुपया दीना, भूरा राम ने 100 रुपया दीना। पहली पढ़ लिया। वीरे जी, हीरे जी, कृपे जी, मोहन जी, कुत्ता रा कारज कीना, समत 20 पर 48 री साल में मास बैसाख सुदी चौथ रे दिन सीरा पकवान रा जीमण कीना, धीरज खीचड़ी रा जीमण कीना। 71 रुपया 30,000 लगाया। बिरदे जी, हीरे जी, कृपे जी, मोहन जी, नावा मंडाई ने ऊंट तिराणा तोड़ सजाई समेता दीना, कांबळ ने पोतिया दो ही दीना। समत 20 पर 49 री साल में चैत सुदी दसम रे दिन गांव पांचले रा खेड़ा सरपंच सारण जोगाराम जी री बार में राव श्रवण ने बुद्धाराम ने साख में भाई समसुत भेळा, लक्ष्मी बाई हीरे जी री, उत्तमा राम जी हीरे जी रा, हीरा राम जी रूपे जी रा, उत्तमे जी रे जोड़ावे, अनोपी भादू, जोगे जी खेताराम जी री पोती, साळू ने बेस बींठी दीना, बाना रा बास रा खेड़ा परगट कीना, बरजू बाई हीरे जी री, सुगनाराम जी हीरे जी रा, सगने जी रे जोड़ावे रुकमो गोदारी, चैने जी प्रेमाराम जी री पोती, साळू ने बेस बींटी दीना, पीर लवोट रा खेड़ा परगट कीना, पैपो बाई हीरे जी री, भंवरी बाई हीरे जी री, कानाराम जी हीरे जी रा, बिसनाराम जी हीरे जी रा। हीरा राम जी नावा मंडाई ने लूंग कानारा दीना, 62 री साल में जेठ सुदी पांचम रे दिन गांव पांचले रे खेड़े। पप्पू राम जी उत्तमे जी रा, मुकेश राम जी उत्तमे जी रा, हीरा राम जी नावा मंडाया, लूंग कानारा दीना, पोतिया पिचरंगा दीना, 74 री साल में आषाढ़ बदी दसम रे दिन गांव पांचले रे खेड़ी जसोदा बाई उत्तमे जी री। वीरदे जी, हीरे जी, बायां रा ब्याव राजसी कीना, आठ किन्यावां धर्म परणाई। वीरदे जी री बाई सुवा ने, शारदा ने, मग्गी ने, नैनू ने, हीरे जी री बाई लिचमा ने, बरजू ने, पैपा ने, भंवरी ने परणाई। बिरदाराम जी ने वानी जिया संग में गंगा जी जाई ने तारा फूल जल प्रवेश कीना। सम्मत 20 पर 55 री साल में आषाढ़ सुदी तेरस रे दिन डांगड़ी रात जगाई, जीमण दोई कीना। लापसी भोजवी कीनी, खीचड़ खांड रा जीमण कीना। धीरज खीचड़ी रा जीमण करने जीमाया, सीरा पकवान चीणी रा करने जीमाया, साग ने पुड़ियों कीना, ब्यावां री बिगत रा रिपिया 47,000 लगाया। गांव पांचले रा खेड़ा, सरपंच रामाराम जी री बार में, वार्ड पंच जानी पूनम राम जी री बार में। बिरदे जी, हीरे जी, मोवन जी ट्यूबवेल खोदाई आपरी जमीन में, घारू कास्त में, रातड़ी आळे खेत में ट्यूबवेल खोदाई। संमत 20 रे बर 56 री साल में मिति जेठ सुदी तेरस रा दिन ट्यूबवेल री बिगत रा, पंप ने बिजली रा बिगत रा रिपिया 2 लाख लगाया गांव पौंसले रा खेड़ा सरपंच रामाराम जी री बार में, वार्ड पंच पूनम राम जी री बार में, बिरदे जी, हीरे जी, मोहन जी मावा मंडाई ने मुरकियों आधी मोर री दीनी, पट्टू ने पोतिया दीना। पोतिया तीन दीना। 58 री साल में आषाढ़ बदी 11 रे दिन गांव पौंसले रे खेड़े। हीरा राम जी मावा मंडाई ने लूं कानारा दीना। 76 री साल में जेठ बदी आठम रे दिन सरपंच सुआ देवी री बार में गांव पौंसले रे खेड़े। ओ बा। उदमे जी, सगने जी, काने जी, बिसने जी पिता रा कारज कीना। संमत 2012 71 री साल में मिति फागण बदी अमावस रे दिन मेल कीना, एकम रे दिन भेल कीना। मोहन राम ने, काना राम ने, बाई भंवरी ने, पोती जसु, सुशीला बाई, मुकेश राम, दोईती पूजा, संग में गंगा जी जाई ने हीरे जी रा फूल जल प्रवेश कीना, जीमण प्रवेश कीना, ब्राह्मण ओमाराम ने हिंडावणा कीना, सुख सहजों दीनी, गाय दूसती दीनी, जीमण 12 दिनों में सीरा पकवान चीणी रा कीना। मेल रा सीरा चीणी रा करने जिमाया, भेल रा पांचू मिठाई रा जीमण कीना। साग ने रोटी कर जिमाया, 3.5 लाख रुपया लगाया। गांव जसनाथवाड़ी रे खेड़े, गांव पौंसला जसनाथवाड़ी रा खेड़ा। सरपंच जाणी रामाराम जी री जोड़ाई, धाऊ देवी री बार रे मोने, साख रे मोने, धाऊ देवी रामाराम जी 500 रुपया दीना, वार्ड पंच जाणी कोजाराम जी 200 रुपया दीना, साख में भोपो जी बन्नाराम जी 100 रुपया दीना, चैनाराम जी 100 रुपया दीना, पन्नाराम जी 100 रुपया दीना, रत्नाराम जी मूले जी रा 100 रुपया दीना, पावणा हारण होनाराम जी साख में समसुत सम्मत भाई सब भेळा। हाँ, समसुत। पीपाराम जी कृपे जी रा, भोजाराम जी कृपे जी रा, जमना बाई कृपे जी री, कृपाराम जी मावा मंडाया, सीख दीनी। 58 री साल में गांव पौंसले रे खेड़े। कृपाराम जी बरसून दीनी। 62 री साल में सरपंच बरजू देवी री बार में पप्पू राम जी कृपे जी रा, लीलाबाई कृपे जी री, पद्माराम जी कृपे जी रा, साहू बाई कृपे जी री, कृपाराम जी मावा मंडाई ने लूं कानारा दीना। 66 री साल में बैसाख बदी पांचम रे दिन गांव पौंसले रे खेड़े भार सरवण ने दीना। कृपाराम जी बरसोंद रा 500 रुपया दीना, आखा रा गऊं दीना। 70 री साल में कृपाराम जी बरसोंद रा 500 रुपया दीना, आखा रा गऊं दीना। 74 री साल रे माने कृपाराम जी बरसोंद रा 1000 रुपया दीना। 76 री साल में गांव पौंसले रे खेड़े प्रेम प्रकाश जी मोहन जी रा, मोहन राम जी रूपे जी रा, प्रेम प्रकाश जी रे जोड़ा वेल। लीला कूकणी खोजे जी बग्गाराम जी री पोती, साळू ने बेस मीठी मूंदड़ा दीना। काच ने कांगसी, तेल ने मेहंदी ने करीम, मीठी नगीनदार दीनी, पीर दैणो करा खेड़ा प्रगट किया। खीरवे जी मोवन जी, मावा मंडाई ने लूंग, कानां रा दीना पट्टू दीना। 55 री साल में हावण बदी पांचम रे दिन गांव पांचले रा खेड़ा। साग में भाई गोकल राम जी, बाघा राम जी, चूना राम जी, बनियाल साग में। साग में ईरवाल बिश्नोई कालू राम जी, साग में हुड्डा वृद्धा राम जी, जय किशन राम जी, मोहन जी रा जय किशन जी रे जोड़ा वे, लिच्चू भाकर, चूने जी री बेटी, पद्मे जी री पोती, साळू ने बेस बींटी दीना, डाबड़ी रा खेड़ा प्रगट कीना। मोहन राम जी बरसोंद रा 500 रुपया दीना, आका रा गहूं दीना, 70 री साल में गांव पांचले रे खेड़े। मोहन राम जी बरसोंद रा 500 रुपया दीना, आका रा गहूं दीना, 76 री साल में जेठ बदी सातम रे दिन गांव पांचले रा खेड़ा। मौलाराम जी बाघे जी रा, जोगाराम जी बाघे जी रा, बाघाराम जी हरके जी रा, जोगे जी रे जोड़ा वे बीरों बनियाल, मोडे जी वृद्धाराम जी री पोती, साळू ने बेस बींटी दीना, गागाड़ी रा खेड़ा प्रगट कीना। रूबे जी बाघे जी मावा मंडाई ने कड़ा चांदी रा दीना, केसला दीना। 16 री साल में गांव पांचले रे खेड़े, भाट रामे जी, पेमे जी ने भारत सरकार कांग्रेस से राज में। रूबे जी बाघे जी गोकल जी माता रा कारज कीना, संमत 20 पर 25 री साल में हावण सुदी तेरस रे दिन सीरा पकवान रा जीमण कीना। विगत रा रिपिया 3000 लगाया। रूपे जी, बाघे जी, गोकल जी, मावा मंडाई ने मुरकियों आदि मोरी, झुंकार ने पोतिया दीना। 20 पर 27 री साल में गांव पांचले रे खेड़े सरपंच सारण हरजी राम जी री बार में भाट मग्गा राम ने जोगाराम जी माता रा कारज कीना। 20 पर 27 री साल में जेठ बदी तीज रे दिन लापसी भूंजवी रा जीमण कीना, विगत रा रिपिया 700 लगाया। जिया राम जी जोगे जी रा, जोगा राम जी बाघे जी रा, जिया राम जी रे जोड़ा वे सोयंती हारण, जेठे जी होना राम जी री पोती, साळू ने बेस काच ने कांगसी बींटी मोलड़ा दीना, नातड़ाऊ रा खेड़ा प्रगट कीना। हेलो। आओ। अरे कीकर? ठीक है भाई। निवड़ गया? हाँ, मैं निवड़ हाँ भाई, बात तो आज घंटे भर निवड़ा। हाँ, रुको। भाई, मैं देखो, देखो नी, देखो, रुकी जनो तो। कुण होंडे, कुण आयो? हाँ, ते राकेश है, हुरजियो है। है, राकेश हुरजो है। हाँ, मोटरसाइकिल लेन आया। जीप ने पर टाइम ही कोनी, मोटरसाइकिल लेन आया बस। भाई, ये मैं तबीयत वो तो आने जन रुको नी, बस मरे जा। हाँ। हाँ। ए, थे निवड़ गया? ए, हाँ। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया, तो ठीक है, मैं आज अभी अठी मोड़ो हो जाए जन भाई। आओ। ना, ना, बस रुको है। तबीयत मात मुदार है ओ। तबीयत मात मुदार है। ना, ना, ठीक तो यूं ठीक है ओ, पण का कोनी का। हाँ भाई, हमें थोड़ी गरीब बात है। हाँ। सभा घणी जोरदार है। हाँ, उठी सभा ओ। यहाँ रोटी बाटी जीम लिया। तो भाई, बेगा निवड़िया जाना। हाँ। हाँ, हीरा राम जी रा परिवार पांच छह जणा थे। हाँ। हावण जी रा पूरा पड़िया हो तो खास टाइम लागती। लादूराम निवड़िया को निवड़िया नी? फोन करियो कोनी? हाँ, ठीक है, आटू भाई पसंद रहे जिन फोन करो। ठीक है। हेलो। हाँ। ठीक। हैं? आप कौन बोलो? हैं? हाँ, बोलो। हाँ, अठे आयो। अठे हार नो रे। और जियाराम रे ब्याव बोलियो। हाँ, सही। हाँ, इनती हारण। सही बोलियो, सही। हाँ, मोटो जीव ही है। हाँ, जीव। बाबू राम जी जोगे जी रा, बाबू जी रे जोड़ा वे, भूरी भादू, हेमे जी री बेटी, सिमरते जी री पोती, साळू ने बेच, पीटी, काच ने कांगसी, बानारा बासरा खेड़ा प्रगट किया। वाघा राम जी नावा मंडाया, कड़ा चांदी रा पोतिया दीना, 39 री साल में गाँव पांचले रे खेड़े, प्रहलाद राम जी जोगे जी रा जोड़ा वे, गंवरी सारण। नारायण जी रामा राम जी री पोती, हाळू ने बेच बींटी दीना, डाबड़ी रा खेड़ा प्रगट कीना, ओमा राम जी जोगे जी रा जोड़ा वे, मीमा हारण। खुशहाल जी चैना राम जी री पोती, साळू ने बेच बींटी दीना, ईडाणी दीना, काच ने कांगसी, तेल ने क्रीम दीना, बींटी मोजड़ा दीना, पीर जिंदनी आले रा खेड़ा प्रगट कीना। उमा राम जी, भोळा राम जी, जोगे जी रा जोड़ा वे, चुन्नी हारण। खुशहाल जी चैना राम जी री पोती, साळू ने बेच बींटी मूंदड़ा दीना, काच ने कांगसी ने ईडाणी तेल क्रीम साबू दीना। पीर जिंदनी आले रा खेड़ा प्रगट कीना। जस्सा राम जी जोगे जी रा, बागा राम जी नावा मंडाया, सीख दीनी। गिरधारी जी जिये जी रा, जिया राम जी जोगे जी रा, जोगा राम जी बाघे जी रा। रेखा बाई जिये जी री, शारदा बाई जिये जी री, बाघा राम जी, जोगा राम जी नावा मंडाई ने, मुर्कियों आधी मोर री दीनी। पट्टू दोई दीना, पोतिया तीन दीना, 68 री साल में जेठ सुदी चौथ रा दिन, साख में भाई नवला राम जी, साख में भाई रत्ना राम जी, बुद्धा राम जी, मग्गा राम जी, लूका गिरधारी राम जी, साख में भाई पन्ना राम जी, गांव पांचले रा खेड़ा। भागा राम जी, तुलसा राम जी, पन्ने जी, ट्यूबवेल खोदाई, 1/2 रे माने, भागा राम जी, आध रे माने, तुलसा राम जी, पन्ना राम जी, आपरी जमीन में घरू कास में ट्यूबवेल खोदाई 55 री साल में, विगत रा रुपया 1,61,000 लगाया। गांव पांचले रा खेड़ा, बागे जी, तुलसे जी, पन्ने जी, ट्यूबवेल खोदाई माली वाले खेत में 1/2 रे माने, ट्यूबवेल खोदाई 1/2 में, बाघा राम जी, आध रे माने, तुलसा राम जी, पन्ना राम जी। खोदाई विगत रा रुपया 2.25 लाख लगाया। गांव पांचले रा खेड़ा, अनीता बाई बाबूजी री, भावना बाई बाबूजी री, पुष्पा बाई बाबूजी री, प्रकाश राम जी बाबूजी रा, बाबू राम जी जोगे जी रा, जोगा राम जी बागे जी रा। पूजा बाई प्रहलाद जी री, निर्मा बाई प्रहलाद जी री, प्रहलाद राम जी जोगे जी रा, जोगा राम जी बागे जी रा। गुड्डी बाई ओमे जी री, ओमा राम जी जोगे जी रा। स्वरूप राम जी ओमे जी रा, कौशल्या बाई ओमे जी री, ओमा राम जी जोगे जी रा। जोगाराम जी पिता रा कारज कीना, समत बीसे पर 73 री साल में फागण सुदी न्यू रा मेल, दसम रा भेळ कीना, सीरा पकवान रा। जिया राम ने उमा राम संग में गंगा जी जाई ने दादे रा फूल जल प्रवेश कीना। 12 दिना में सीरा पकवान रा जीमण कीना, सीरा पकवान सिणी रा कीना। मेळ रा सीरा पकवान सिणी रा कीना, भेळ रा जीमण पांचू पकवान रा जीमण कीना, साग ने पुड़ियों कर जिमाया। बिरामण ओमाराम ने हिंडावणा कीना, सुख सहजों दीनी, न्यात निम्मत जिमाई, कारज री विगत रा रिपिया 3.5 लाख लगाया। गांव पांच लहरा खेड़ा, सरपंच सारण सुआ देवी री बारमी, वार्ड पंच ईसा देवी री बारमी। जोगाराम जी नावा मंडाई ने गोखरू सोने रा दीना, पटू दोई दीना, पोतिया दोई दीना, बेस दीना, ड्रेस दीना, धोती ने खमीज कॉटन रा दीना। बीसे बरते उतरे में फागणी होळी रे दिन बही बचाई सीख दीनी, बही रा जीमण पांचूं मिठाई रा जीमण कीना। गांव पांच लहरा खेड़ा राव सरवण ने दिनेश ने सीख दीनी, साख रे माने भाई बिरदाराम जी 10 रुपया। दिया डूंगर राम जी, साख रे माने बिरदाराम जी, रूपे जी रा 100 रुपया दीना, डूंगर राम जी साख में 100 रुपया दीना, बन्ना राम जी भोपो जी 100 रुपया दीना, पन्ना राम जी 100 रुपया दीना, पूनम राम जी 100 रुपया दीना, हीरा राम जी 100 रुपया दीना, रत्ना राम जी 100 रुपया दीना, पावणा होना राम जी 100 रुपया दीना, दाना राम जी साख में 50 रुपया दीना, हन भूरा राम जी 50 रुपया दीना, बनियाल जोगा राम जी 50 रुपया दीना, धूड़ा राम जी 50 रुपया दीना, मोहन राम जी 50 रुपया दीना, शमसु साख रे मानी सैमल बेड़ा। जोधे जी हरका राम जी, मोती जी जेठे जी, गुमने जी, बायां रा ब्याव राजसी कीना, जोधे जी री बाई भीखो ने चुनी ने, ओ बस, भेळा ब्याव है। 15 ब्याव है, जको बठे पछे लारे मानी कोनी, इन कोनी मानी। हाँ। ये तो आ गया, आगो ले। ब्याव। नहीं, बस हरके जी रे भेळा नी ब्याव। आया रा। हाँ, पहली आणा चाहिए, पण वे भेळा आ जण बस एक रे जैसे पानेर माय। हाँ। बाकी पुराणा नाम है जो पुराणा भेळा भाई ठीक रहता। संमत 19 है। हाँ। संमत 1983 री साल में भादवा बदी नवमी रे दिन ब्याव री विगत रा रिपिया 900 लगाया। गांव पांच लहरे खेड़े अमेद राम जी गोकल जी रा, तुलसा राम जी गोकल जी रा, तुलसा राम जी रे जोड़ा वे कोयली बैरड़ बगते जी, कुंभा राम जी री पोती साळू ने बेस दावणा दीना, पीर बैरड़ा रा बादशाह खेड़ा प्रगट किया। पन्ना राम जी गोकल जी रा, पन्ने जी रे जोड़ा वे भंवरी गोदारी मोडे जी, हरमत राम जी री पोती साळू ने बेस बींटी दीना, पीर बाना रा बासरा खेड़ा प्रगट कीना, प्रेमी बाई गोकल जी री, सुगना राम जी तुलसे जी रा, तुलसा राम जी गोकल जी रा। गोकल राम जी नावा मंडाई ने मुरकियों आदि मोर री दीनी, पटू दीना, सिरोपाव। 45 री साल में फागणी सुदी नवमी रे दिन गांव पांच लहरे खेड़े सरपंच सारण जोगाराम जी री बारमी। सुगनाराम जी तुलसे जी रा जोड़ा वे रामू पाबड़ी, पूनम जी री बेटी, देवे जी री पोती, सुगनाराम जी री तेजू, तेजू बांबू बिरदे जी, रूपाराम जी री पोती, साळू ने बेस बींटी, काच ने कांगसी, तेल ने क्रीम ने मोटिया, पूरा बेस दीना। साबू ने काजल बींटी दीना, पीर बाना रा बासरा खेड़ा प्रगट कीना, सोनल बाई तुलसे जी री। गोकल राम जी नावा मंडाया, सीख दीनी गांव पांच लहरे खेड़े। भाई साहब के मन सोनल रो नाम आ गया। रेम सिंह जी तुलसे जी रा, तुलसाराम जी गोकल जी रा, रेम सिंह जी रे जोड़ा वे ओमी हारण, भूरे जी बुद्धाराम जी री पोती, साळू ने बेस, काच ने कांगसी, तेल ने क्रीम, पाउडर ने मोटिया, साबुन ने बींटी दीना, पांच लहरा खेड़ा प्रगट कीना, गोमती बाई तुलसे जी री, रंबा बाई तुलसे जी री, धन्नाराम जी तुलसे जी रा, धन्नाराम जी रे जोड़ा वे सुब्बा। ओ सुब्बा हारण रा नाम भूरे जी, बुद्धाराम जी री पोती, साळू ने बेस, काच ने कांगसी, बींटी। सूट ने पेस दीना, क्रीम ने मोटिया, साबू दीना पीर, पांच लहरा खेड़ा परगट कीना। राम जी तुलसे जी रा, लीला बाई तुलसे जी री, तुलसाराम जी परसून दीनी, आखो रा गऊं दीना, 70 री साल में गांव, पांच लहरे खेड़ी, तुलसे जी पन्ने जी, पिता रा कारज कीना। समत 2058 री साल में मास बैसाख सुदी बीज रा मेल, तीज रा भेळ कीना, पन्नाराम, सुगनाराम, बाघाराम। संग में गंगा जी जाय ने गोकल जी रा फूल जल प्रवेश कीना, जीमण दोय कीना, सीरा पकवान चीणी रा कीना, साग ने पुड़ियों कर जिमाया, विगत रा रिपिया 71,000 लगाया। तुलसे जी ने पन्ने जी बायां रा ब्याव, राजसी कीना, छह कन्यावां धर्म परणाई। तुलसे जी री बाई होनी ने, गोमती ने, रंभा ने, लाली ने, पन्ने जी री बाई चंदनी ने, गंवरी ने धर्म परणाई। समत 2064 री साल में बैसाख सुदी पूनम रे दिन जीमण लापसी भूंजवी कीनी, सीरा पकवान, चीणी रा साग ने पुड़ियों कर जिमाया, ब्यावां री बिगत रा रिपिया 85,000 लगाया। गांव पांच लहरा खेड़ा, तुलसे जी पन्ने जी माता रा कारज कीना। समत 2064 री साल में मास सुदी आठम रा मेल नवम रा भेळ कीना। पन्ने जी ने रेवत राम जी ने बाई गोमती ने बाई चंदनी संग में गंगा जी जाय ने माता रा फूल जल प्रवेश कीना। लापसी ने सीरा पकवान चीणी रा कीना, साग ने पुड़ियों कर जिमाया। बिगत रा रिपिया 1 लाख लगाया। तुलसे जी पन्ने जी मावा मंडाई ने गोकरू सोने रा दीना, सवा मोर रा दीना, कोंबल ने पोतिया तीन दीना, धोती ने खमीज कोटन रा दीना, बेस कोटन रा दीना। 66 री साल में चैत सुदी तीज रे दिन बही बचाई गांव पांच लहरे खेड़ी सरपंच बरजू देवी री बार में साख रे माने भाई डूंगर राम जी, बिरदा राम जी, पूनम राम जी, साख में रामू राम जी, माला राम जी, नवला राम जी, दयाराम राम जी, कोझा राम जी, बाघा राम जी, अचला राम जी, साख रे माने शमसुत भेळा। लच्छू बाई हुगने जी री, जसोदा बाई हुगने जी री, मनोहर राम जी सुगने जी रा, सुगना राम जी तुलसे जी रा, ज्योति बाई रेवत जी री, यतना बाई रेवत जी री, तुलसाराम जी मावा मंडाई ने लूंग काना रा दीना, आखों रा गवां रा कट्टा दीना। समत 2074 री साल में हावण बदी बारस रे दिन गांव पांच लहरा खेड़ा सरपंच सुआ देवी री बार में साख रे माने भोपो जी, पन्ना राम जी, साख में पूनम राम जी, जोगा राम जी, पन्ना राम जी, तुलसाराम जी परसून रा 1000 रुपया दीना, आखों रा गऊं दीना। 73 री साल में जेठ बदी दसम रे दिन गांव पांच लहरे खेड़े चंदनी बाई पन्ने जी री, जगमाल जी पन्ने जी रा, पन्नाराम जी गोकल जी रा, जगमाल जी रे जोड़ा वे जसोदा भाकर, भैरे जी बाघाराम जी री पोती। हाळू ने 20 पींटी मोजड़ा दीना, घेवड़े रा खेड़ा परगट कीना। गोकल राम जी मावा मंडाया, मुरकियों आधी मोर री दीनी। 49 री साल में गांव पांच लहरे खेड़ी सरपंच सारण जोगाराम जी री बार में बाल सरवण ने बुद्धाराम ने सामाराम जी पन्ने जी रा जोड़ा वे ममता गोरी, मूले जी अमेद राम जी री पोती, गोकुल राम जी पोता रा मावा मंडाया, मुरकियों आधी मोर री दीनी। घटू ने पोतिया दीना। 55 री साल में अषाढ़ बदी तीज रे दिन गांव पांच लहरे खेड़ी गंवरी बाई पन्ने जी री, अणदा राम जी पन्ने जी रा, चंद्रा राम जी पन्ने जी रा, पन्ना राम जी जगदीश राम रा ब्याव कीना। समत 2070 री साल रे माने बैसाख री सुदी छठ रे दिन तारीख 16/5/2013 री साल रे माने सीरा पकवान रा जीमण जानटन कीना गांव पांच लहरे खेड़ी। पन्नाराम जी ब्याव रा नावा मंडाय ने लूंग काना रा दीना, सिरोपा सीख दीनी। इतर री साल में बैसाख सुदी तेरस रे दिन गांव पांचले रा खेड़ा, आंखों रा गहूं दीना। राव सरवण ने भूरे ने सरपंच लक्ष्मी देवी री बार में, साख में भाई बाघाराम जी, तुलछाराम जी, साख में मोहन राम जी, लूका गिरधारी राम जी। कविता बाई जगदीश जी री, प्रकाश जी जगदीश जी रा, जगदीश जी पन्ने जी रा, पन्नाराम जी नावा मंडाई ने लूंग काना रा दीना, सिरोपा चौथ रे री साल में हावण बदी दसम रे दिन गांव पांचले रे खेड़ी सरपंच सारण सुआ देवी री बार में राव सरवण ने दिनेश ने भूरा राम ने सीख दीनी, साख में तुलछाराम जी, मोहन राम जी, साख में बन्नाराम जी, पन्नाराम जी बरसून दीनी, आंखों रा गहूं दीना। चींत रे री साल में जेठ बदी नमी रे दिन गांव पांचले रा खेड़ा, दिया दान बया में बच्चे जुग जाता रेवे, नाम याकी अमर हो जावे। हाँ भाई, एक जड़ो बच्यो है। हाँ, केवूं हमें एक और पूरो होयो। हाँ, इयो नी, पण ये वो तो पूरो हो गयो, मैं तो। तो घणी बढ़िया है। हाँ, रोटी जीमणी है तने तो घणी। अजी जीम ले, अजी भाई ने टाइम लागे, हैं? भाई, हमें जजमानी जीमे तो अपन कोई मेरी। हाँ, घी दूध तो जीम लई। हमें देखो सामे एकदम निवड़े कोनी, हाँ। धीरे धीरे निवड़ी हमें, हाँ। हाँ, एक हाथ में कितनी कड़ी करनी पड़े, मैं देखो। कंताल, हाँ, भाई रे, सब ही बच्चे, सब बच्चे ही, हाँ, कंताल करा तो। कि यार थोड़ी तबीयत है नी, बड़े रेडी तो। हाँ, एक हाँ में पढ़ लो। तो है, घर मत राखो, कोई लाओ हाथ पर। हाँ, यो। अने हाथे तो घणी छोरा हेंग हाथे ही है, पण हाथे वड़े काम रे कोई काम नी आवे, तो आज तुम भाई बाचण वाळो कोई है नी। ये बात दुकान नहीं करे, बाचण वाळो हाथ। हाँ, बाचण वाळो हम लावण के जरूरी है, वो मिलतो वे जणो तो मिलिया होता, बीमार आदमी क्यों राजी थोड़ा ही है वो। हाँ भाई, हम देखो, भाई थक जाई तुम क्यों हारे थोड़ी फिर धरा। हाँ, नहीं, नहीं, वो तो मैं भाई, मैं थकी जाई जको तो। खपतो तो भाई थकन तो को नहीं, जोग यूं ही है। जोग यूं ही है तो हर को। एक आपने घणी खपवा पछे मैं मारी रोटी कोई गमावणे राजी थोड़े ही हाँ सा। नहीं, नहीं, ही के बारे ही के, घरे कहीं को ही के। हाँ, हाँ, भाई मैं मोड़ो कहीं को। भाई मैं 4-5 तो बजे। कई बार बजे, भाई मैं बजे। मांडाल की बात को के भाई मोड़ो हलो की ज्यों की। वाकई बात। हाँ, टाइम तो लागे। टाइम तो वो धड़े री भाई तो बात में टाइम तो लागे। हाँ, चिलम ठाओ, फूंक जाओ। पच्चे में हैरानी करूँ हार। समय खून बळबळे। अच्छा, हाँ, गियो बोले तो कईं को। हैं? भाई, थे ही को के मैं ही बूढ़ा रही हूँ, करे धोळी चोंचड़ी जणो बजे। समय की प्रिय थोड़ी करे। कितनी नहीं करे। हाँ, घणी करे। खून पावणो है भाई, कि नहीं वो करे। हाँ, नहीं आए। लगाओ थापी। दो रोटी मिले। हैं? बस कोई नहीं मिले, महीने टाइम लागे, तू रखे फ्री में। हैं? ओ, हाथ हाल दी। अरे, हाथ हाल दी। एक ली जा। हाँ। बस यूं भूख कहे रे। जाओ, दो ही जीम लो, दो ही भाई पे जीम लो। जाओ। हैं? दो ही जीम लो। हाँ, भूख का न रो रे। गला। हाँ, जाओ बरा। भाई, और जो। और जा, जा। हाँ, रोटी। ना, ना, आदमी लिख नहीं रहा, कारण हो भाई, दूजो भूखो रहना कहीं। हाँ, के बच जाएंगे, बच जाएंगे, बच जाएंगे। हाँ, घणी बड़ी। ए ओ बरजू बाई बहराज जी री, मोतीराम जी बहराज जी रा, बहराज राम जी मंदरूप जी रा, मोतीराम जी रे जोड़ावे केसी जाखड़ हिमते जी री बेटी, मोती जी रे जोड़ावे पन्नी भंवरी राणी, लोळ मोणे जी री बेटी साळू ने मूंदड़ी दीना, दल्लू बाई बहराज जी री, जेठाराम जी बहराज जी रा, जेठे जी रे जोड़ावे चिम्मू होयण। रुगे जी तुलसाराम जी री पोती, ओरणा ने मूंदड़ी दीना, भैया में बच्ची चामूरा खेड़ा प्रगट कीना, बहराज राम जी मावा मंडाया सीख दीनी। जसवंत सिंह जी री बार में भाट दीप जी ने दीना, मोती जी जेठे जी माता रा कारज कीना, 1961 में माह सुदी छठ रे दिन लापसी रा जीमण कीना, रुपया 200 लगाया। महाराज जी नवा मंडाई ने गाय दूजती सीणे रंगी दीनी, 1976 री साल में मोती जी जेठे जी पिता रा कारज कीना। 1976 री साल में मित्ती चैत सुदी सातम रे दिन सीरा पकवान रा जीमण कीना, बिगतरा रुपया 500 लगाया। मोती जी जेठे जी मावा मंडाई ने मुर्गियों मोर री दीनी, बरड़ी ऊन री दीनी, 1979 री साल में पांचले रे खेड़े राजा जी अमीर सिंह जी री बार में कोनाराम जी मोती जी रा, मोतीराम जी बहराज जी रा, कोने जी रे जोड़े द्वारा डोगियाल। आणंदे जी री बेटी मांडिया रा पीर प्रगट कीना, कोनाराम जी रे जोड़ावे रुकमो जंगू छत्ते जी, भीमाराम जी री पोती। ढालू ने 20 बींटी मोजड़ा दीना, पली रा खेड़ा प्रगट कीना। धोली बाई मोती जी री, भीमाराम जी मोती जी रा, जोड़ावे बन्नू डोगियाल। मोती जी राजू राम जी री पोती, सालू ने 20 दावणा हाथ रा दीना, मांडिया रा खेड़ा प्रगट किया। पार्वती बाई मोती जी री, अणथी बाई मोती जी री, कान्हे जी भीये जी, नावा मंडाई ने फूल सोने रा दीना, पट्टू ने पोतिया दीना। 1986 री साल में गांव पांचले रे खेड़ी हुक्म सिंह जी री बार में। कान्हे जी भीये जी पिता रा कारज कीना। 1982 री साल में चैत सुदी तेरस रे दिन लापसी रा जीमण कीना, विगत रा रिपिया 200 लगाया। कान्हे जी भीये जी नावा मंडाई ने हौसली चांदी री दीनी, लूंकार दीना। 1983 री साल में रावळो हुकम सिंह जी री बार में रामू राम जी कान्हे जी रा, कान्हा राम जी मोती जी रा, रामू जी रे जोड़ावे ढाई हारण, हरजी जी नवला राम जी री पोती। सालू ने 20 बींटी दीना, जिंदणी आले रा खेड़ा प्रगट कीना। रामू राम जी, भीया राम जी, माता पिता रे काज, गंगा जी जाय गंगेड़ा भरिया। समत 2015 री साल में भादवा बदी चौदस रे दिन सीरा पकवान रा जीमण कीना, विगत रा रिपिया 1500 लगाया। वाह, बस मेरे जाओ। कानाराम जी डोगियाल रे लारे कारज कीना। 1993 री साल में चैत सुदी चौदस रे दिन लापसी रा जीमण कीना, विगत रा रिपिया 300 लगाया। रामू राम जी पिता रा कारज कीना। समत 2018 री साल में मास बैसाख सुदी आठम रे दिन लापसी रा जीमण कीना, विगत रा रिपिया 300 लगाया। रामे जी भीये जी नावा मंडाई ने मुरक्यों पाव मोरी दीनी। ओदिया दीना 22 री साल में गांव पांचले रे खेड़ी भारत सरकार कांग्रेस रे राज में रामाराम जी माता रा कारज कीना। 29 री साल में जेठ सुदी नवमी रे दिन लापसी भोजवी कीनी, विगत रा रिपिया 1300 लगाया। गांव पांचले रे खेड़ी रामू राम जी नावा मंडाया, मुरकियों आधी मोरी, पटू ने पोतिया दीना। 31 री साल में गांव पांचले रे खेड़ी सरपंच सारण हरजी राम जी री बार में। ओगमा बाई रामे जी री, भूरी बाई रामे जी री, मुल्तान राम जी रामे जी रा, रामा राम जी कान्हे जी रा, मुल्तान जी रे जोड़ावे पप्पू बानी, भंवरू जी करनाराम जी री पोती। सालू ने 20 बींटी, इडोणी ने ठीकी मोटिया, पूरा बेस दीना, बाना रा बास रा खेड़ा प्रगट कीना। रामाराम जी नावा मंडाई ने मुरक्यों पाव मोरी पोतिया दीना। 2037 री साल में गांव पांचले रे खेड़े सरपंच सारण हरजी राम जी री बार में भाट सतवान ने, ईसर ने, गुमने ने, सरवण ने दिया। गोमती बाई रामे जी री, होनाराम जी रामे जी रा, होनाराम जी रे जोड़ावे मांगी भादू, रामाराम जी री बेटी हुरजय जी री पोती। सालू ने 20 काच ने कांगसी, बींटी ने मोजड़ा, तेल ने करीब इडाणी दीना। पीर बाना रा बास रा खेड़ा परगट कीना। राम राम जी बायां रा ब्याव रास जी कीना, तीन किन्यावां धर्म परणाई, रामे जी री बाई उगमा ने, भूरी ने, गोमती ने धर्म किन्यावां परणाई। बावने री साल में जेठ सुदी पांचम रे दिन जीमण लापसी कीनी, सीरा पकवान चणी रा कीना, साग ने पुड़ियों कर जीमाया। ब्यावां री विगत रा रिपिया 45,000 लगाया। गांव पांचले रा खेड़ा वार्ड पंच जाणी पूनम राम जी री बार में मेसे जी, डूंगर जी, रामे जी, जाने जी, माले जी, नावा मंडाई ने मुरकियों आधी मोहर री दीनी, मुरकियों सेंद रूप दीनी, ऊंट रा भरणा कीना, पटू दीना, खत्ता राती कानी रा दीना, ऊन रा खत्ता दीना, पोतिया तीन दीना, तीन रावां ने ओढावणी कीनी। पचपने री साल में आषाढ़ सुदी आठम रे दिन गांव पांचले रा खेड़ा भाड़ श्रवण ने, भल्ले ने, प्रकाश ने दिया। साख में भाई बख्ताराम जी, साख में मालाराम जी, मानाराम जी फुआणी, साख में पावणा उत्तमाराम जी, साख में बाबूराम जी, साख में भाई पूनमराम जी, साख में मूंड रामाराम जी, भादू गुमनाराम जी, साख में पावणा बाना ईसाराम जी, साख में गोदा रा पावणा धन्नाराम जी, साख में भाई तुलसाराम जी, नवलाराम जी, रूडी चैनाराम जी, मोहनराम जी, रूपे जी रा, साख में बिरधाराम जी, साख में बाघाराम जी, मोहनराम जी, सिमरते जी रा, साख में गोरा गैनाराम जी, भाई हीराराम जी, पद्माराम जी, मोडे जी रा, साख में चैनाराम जी, साख रे माने बिश्नोई प्रहलाद राम जी, गांव धोरू रे खेड़े वाला बनियाल हुज्जा राम जी, बाबड़ा कृष्णा राम जी, गांव लवोट रे खेड़े वाला भाई बन्ना राम जी, साख में पद्मा राम जी भगवान जी रा, हारण भंवरा राम जी, साख रे माने गांव बैरू रे खेड़े वाला भाई रत्ना राम जी, साख में मग्गा राम जी, डूडी हुजा राम जी, उट्टम्बर रे खेड़े वाला लूका पुरखा राम जी, साख में लूका प्रहलाद राम जी, भाई कृपा राम जी, भाई हिमता राम जी, रत्ना राम जी नी, साख में चूना राम जी नी, भूरा राम जी, साख में बनियाल सुखराम जी। साख में भोमा राम जी, पावणा डूडी शेरा राम जी, भंवरिया हिम्मा राम जी, साख में भाई दाना राम जी, गोदा रा शिवनाथ राम जी, भूंकर कान्हा राम जी, साख में गोदा रा जिया राम जी, गोरख राम जी, गोकुल राम जी, माना राम जी, नरसिंह राम जी, खोदमा राम जी, गांव पांचले रे खेड़े वाला वार्ड पंच जाणी पूनम राम जी री बार में पूनम राम जी साख में 51 रुपया दीना। गांव पांचले रा खेड़ा सुमेर राम जी मुल्तान जी रा, मुल्तान जी रामे जी रा। प्रदीप राम जी मुल्तान जी रा, होना राम जी रा ब्याव कीना। समत बिसेबर सासटे री साल में चैत सुदी चौदस रे दिन फेरा चौदस ने बुधवार रे दिन रामा राम जी, होना राम जी, नावा मंडाई ने लूंग काना रा दीना। इतरे री साल में रामा राम जी बरसून दीनी, आंकवा रा गऊं दीना, रामे जी मुल्तान जी बरसून रा 1100 रुपया दीना। तीनतरे री साल में जेठ बदी चौदस रे दिन गांव पांचले रे खेड़े साख में पुखा राम जी, मग्गा राम जी, रामा राम जी आंकवा रा गऊं दीना। रामा राम जी ट्यूबवेल खोदाई रातड़ी आले खेत में, घरू काश्त में ट्यूबवेल खोदाई। गुणहाटे री साल में होवण सुदी एकम रे दिन खर्चे री बिगत रा रुपया 1,30,000 लगाया। गांव पांचला खेड़ा रामा राम जी मकान कराया, चौबीता भाटे रा लीरियां वाला चौबीता कराया। समत बिसेबर पैंसठे में मिती बैसाख सुदी तेरस रे दिन, शुक्रवार रे दिन बिगत रा रुपया 6 लाख लगाया, 6,21,000 रुपया लगाया। रामा राम जी नावा मंडाई ने लूंग काना रा दीना, सिरोपाव पोतिया दीना, पीले रंग रा दीना। बिसेबर सासटे री साल में बैसाख बदी बीज रे दिन गांव भोंसले रे खेड़ी, राव सरवण ने लादू ने दिनेश ने सीख दीनी। साख में भाई मालाराम जी, बिरधाराम जी, पूनमराम जी पावणा, बैरड़ भोमाराम जी साख में हारण, पावणा हिमताराम जी, साख में भाई जोगाराम जी, पावणा बाना ईसरराम जी, साख में भाई पक्खाराम जी, साख में हारण बिरधाराम जी, पावणा हारण घेवरराम जी, साख में नवलाराम जी, साख रे माने बैरड़ अचलाराम जी, खोत भाणेज अमेदाराम जी, गांव भेड़ रे खेड़े वाला। सोनी बाई भींये जी री, होनी बाई भींये जी री, जमना बाई भींये जी री, जोनाराम जी भींये जी रा जोड़ावे मीरों को पन्ने जी हरूपराम जी री पोती। सालू ने बेच बीटी दीना, भेड़ रा खेड़ा प्रगट कीना। मालाराम जी भींये जी रा जोड़ावे ईसो हारण, सिम्मे जी बिरमराम जी री पोती। सालू ने बेच बीटी मोयड़ा दीना, भोंसले रा खेड़ा प्रगट कीना। मीरों बाई भींये जी री, हीरों बाई भींये जी री। जोने जी माले जी नवा मंडाई नी, मुरक्यों पाव मोरी दीनी। 37 री साल में जोने जी माले जी पिता रा कारज कीना। 23 री साल में भादवा बदी हातम रे दिन लापसी रा जीमण कीना। विगत रा रुपया 2000 लगाया, चार किन्याओं धर्म परणाई। बाई जमना ने किन्याओं ने धर्म परणाई, गांव भोंसले रे खेड़ी। जोने जी माले जी नवा मंडाई नी, मुरक्यों आधी मारी। पटू ने पोतिया दीना। 23 री साल में गांव भोंसले रे खेड़ी सरपंच हारण हरजीराम जी री बार में भाट रोमे जी पेमे जी ने दुर्गाराम जी जोने जी रा, जोनाराम जी भींये जी रा, दुर्गे जी रे जोड़ावे मुन्नी हारण बन्ने जी हरजीराम जी री पोती। सालू बेच बीटी दीना, जिंदनी आले रा पीर प्रगट कीना। चोलाराम जी जोने जी रा जोड़ावे धापू बाबू हेमे जी राउत राम जी री पोती। सालू ने बेच बीटी दीना, भला सरिये रा खेड़ा। जोने जी माले जी बाई हीरो ने परणाई। 20 पर 41 री साल में बैसाख सुदी तीज रे दिन जीमण दोई कीना, लापसी ने सीरे पकवान रा जीमण कीना। विगत रा रुपया 5000 लगाया। जोने जी मालाराम जी नवा मंडाई ने मुरक्यों आधी मोरी, पटू ने पोतिया ओरणा दीना। 43 री साल में नैनाराम जी दुर्गे जी रा, चंपाराम जी दुर्गे जी रा, दुर्गाराम जी जोने जी रा, जोनाराम जी बरसोंद रा 1100 रुपया दीना, आंकों रा गहूं दीना। 74 री साल में जोने जी माले जी जमीन लीनी, ट्यूबवेल खोदाई। खरसा नंबर, रकबा नंबर में गांव चामू प्रहलादपुरे रे खेड़ी, जमीन रा खरसा नंबर 2795 में, रकबा नंबर 26 बीघा ने 10 बिसवा। प्रकाश राम जी होने जी रा, होना राम जी रामे जी रा, सुमित्रा बाई सोने जी री, सुशीला बाई होने जी री, होनाराम जी रामे जी रा, रामाराम जी होनाराम जी नवा मंडाया, लूं कानां रा दीना। 73 री साल में जेठ री 11 रे दिन सीख दीनी, गांव भोंसले रे खेड़े। ममता बाई चोले जी री, मंजू बाई चोले जी री, मोली बाई चोले जी री, प्रवीण जी चोले जी रा, ज्योति बाई चोले जी री, चोलाराम जी मकान चाबीता कराया, राते भाटे रा नीरियाला। तारीख 5/4/2010 री साल में पतरेष्ठा कराई, वैशाख सुदी आखा तीज रे दिन। रुपया 5 लाख लगाया, गांव भोंसले रा खेड़ा। तेजाराम जी माले जी रा, मालाराम जी भींये जी रा, तेजे जी रे जोड़ावे अनिता बैरड़ गहने जी, तेजाराम जी री पोती। सालू ने बेच बीटी दीना, बैरड़ा रा बास रा खेड़ा प्रगट कीना। देवी बाई माले जी री, अणदू बाई माले जी, अणदाराम जी रे जोड़ावे तीजो बैरड़ चंद्रे जी, करनाराम जी री पोती। हाळू ने 20 पींटी दीना, बैरड़ों रा बास रा खेड़ा परगट कीना, जोने जी माले जी ट्यूबवेल खोदाई, आपरी जमीन में, घरू कास में, रातड़ी आळे खेत में। 49 री साल में माह री सुदी एकम रे दिन विगत रा कनेक्शन ना रिपिया 1,51,000 लगाया। गांव पांच लहरा खेड़ा मालाराम जी बाई देवी ने धर्म परणाई समत 20 पर 66 री साल में मिति जेठ बदी पिड़वा रे शुक्रवार रे दिन तारीख 27/5/2010 री साल रे माने जीमण दोय कीना, सीरा पकवान रा जीमण कीना, सुबह रा पांचू मिठाई रा जीमण कीना। ब्याव री विगत रा रिपिया ढाई जेरा 7.25 लाख लगाया। गांव पांच लहरा खेड़ा। प्रियंका बाई तेजे जी री, तेजाराम जी माले जी रा, निविया बाई अणदे जी री, अणदाराम जी माले जी रा, मालाराम जी नावा मंडाई ने लूं काना रा दीना। काना रा दीना 76 री साल में जेठ बदी सातम रे दिन गांव पांच लहरे खेड़े सरपंच सारण सुवा देवी री बार में, वार्ड पंच ईशा देवी री बार में, साख में भाई रामू राम जी भाट सरवण ने राजू ने भूरा राम ने दीना, आंखों रा गऊं दीना। लाभूराम जी जेठे जी रा, जेठाराम जी भैराज जी रा, लाभूराम जी रे जोड़ा वे, माडू वारण भगवान जी, उमाराम जी री पोती, हाळू ने बींटी दीना, पोपावास रा खेड़ा प्रगट कीना, बीरमराम जी जेठे जी रा, विजया बाई जेठे जी री, बीरम जी रे जोड़ा वे, राजो बैरड़ खेते जी री बेटी, दूजी बीरम जी रे जोड़ा वे, खेतू डूडण मगे जी री बेटी, गांव बारनाउरा खेड़ा जेठाराम जी नावा मंडाया, मुरकियों आधी मोर री दीनी। 19 पर 76 री साल में राजा जी अमेर सिंह जी रे राज में भाट रूप जी ने दीना, हारा बाई जेठे जी री, हाथीदान जी जेठे जी रा, हाथीदान जी रे जोड़ा वे, पेमी गोदारी, बुद्धे जी गिरधारी राम जी री पोती, साळू ने 20 बींटी दीना, चेराई रा खेड़ा प्रगट कीना, मूला राम जी जेठे जी रा, जोड़ा वे तुलसी डोगियाल, आनंदे जी री बेटी पीर मांडिया रा खेड़ा, पोकर राम जी जेठे जी रा, जेठा राम जी नावा मंडाया, सीख दीनी 19 पर 86 री साल में। बीरम राम जी, हत्तीदान जी, पोकर जी, पिता रा कारज कीना, 1 री साल में चैत सुदी पांचम रे दिन कीचड़ खांड रा जीमण कीना। ने महाराज फूले भाई। हत्ताराम जी संग में गंगा जी जाई ने फूल जल प्रवेश कीना। न्यात निमत जी माई विगत रा रिप्या 900 लगाया। गाँव पांच लहरे खेड़ी, बीरम जी, हते जी, पोकर जी, मूले जी। नावा मंडाई ने मुरकियों आदि मारी, पट्टू ने पोतिया दीना, तिग्गे री साल रे माने, भाट रोमे जी, प्रेमे जी ने दिया। मेजाराम जी, बीरम जी रा, मेह जी रे जोड़ा वे, मीरो भादू, हिमरते जी, कृष्णाराम जी री पोती, साळू ने 20 दावणा दीना, पीर बानारा बास रा खेड़ा प्रगट किया। मेह जी माता रा कारज कीना, 1 री साल में चैत सुदी तेरस रे दिन खीचड़ खांड रा जीमण कीना, विगत रा रिप्या 400 लगाया। मेवाराम जी पिता रा कारज कीना, समत 20 रे पर 11 री साल में जेठ सुदी बारस रे दिन लापसी रा जीमण कीना, विगत रा रिप्या 300 लगाया। मेसाराम जी नावा मंडाया, सीख दीनी। गांव पांच लहरे खेड़े भाट प्रेम जी ने भारत सरकार कांग्रेस रे राज में जगमाल राम जी मेह जी रा, मिर्गा बाई मेह जी री, सुखराज राम जी मेसे जी रा, सुखराज जी रे जोड़ा वे धनी बानी कृष्ण जी मूला राम जी री पोती, साळू ने 20 बींटी दीना, बाना रा बास रा खेड़ा प्रगट कीना। जोरा राम जी मेसे जी रा, जोरे जी रे जोड़ा वे धापू बानी, कृष्ण जी मूला राम जी री पोती, साळू ने 20 बींटी दीना, बाना रा बास रा खेड़ा प्रगट कीना। जयराम आई मेसे जी री, मेसाराम जी नावा मंडाई ने सीख दीनी, मुरकियों पाव मारी दीनी, 45 री साल में। जोगाराम जी री बार में, भाट गुमनाराम जी सीख दीनी, प्रभुराम जी मेसे जी री, टीपू हार। गोकल जी होनाराम जी री पोती, भाड़ू ने 20 पीठी दीनी, नाथ राउरा घड़ा प्रगट दीनी, बाई मेसे जी, भारू बाई मेसे जी, सोमाराम जी मेसे जी, प्रहलाद राम जी पुखराज जी, हीराम जी फूके जी, ममता बाई फूके जी, आशी बाई फूके जी, पुखराज राम जी नावा मंडाई, नारा जी, आकारा गऊ दिन, चौवतर री साल रे, आवण बीज रे दिन गऊ, मसले राख। मेसाराम जी बायारा ब्याव, दास जी की तीन कन्याओं धर्म परणाई, जी री बाई होगी ने बारू ने, दोरे जी री बाई होगी ने धर्म परणाई। 65 री साल में जेठ सुदी पांचम रे दिन, 2 महीना साग पूरियों, हीरा चुनिया साग पूरियों कर दी माई, 1,20,000 लगाया। मेसाराम जी की पेड़ खुदाई, आपकी जमीन में, 65 री साल में कितना रुपया, 3 लाख लगाया, गाँव पांच लहरा। रामरी बाई जोरे जी, जोराराम जी मेसे जी रा, मेसाराम जी नावा मंडाई ने मुरकियों पाव मोरी दीनी, रो पाव पट्टू ने, 20 दिना 62 री साल रे मोने, जेठ सुदी बीज रे दिन गाँव पांच लहरे खेड़े। हीराराम जी जोरे जी रा, उषा बाई जोरे जी री। वसु बाई प्रभु जी री, अच्छू बाई प्रभु जी री, प्रभुराम जी मेसे जी रा, पुखराज राम जी नावा मंडाया, लूं कानारा दीना, सिरेव पाव आकारा गऊ दीना, 76 री साल में बैसाख सुदी नवमी रे दिन गाँव पांच लहरे खेड़ी, भाट सरवण ने भूरा राम ने 100 रुपया दीना, पुके जी जोरे जी। प्रभु जी ओमे जी पिता रा कारज कीना, 65 री साल में काती सुदी निवरा मेल दसम रा भीड़ कीना, जोराराम ओमाराम संग में गंगा जी जाय ने पिता रा फूल जल प्रवेश कीना, जीमण दोय कीना, लापसी भूंजवी कीनी। भेळ रा सीरा पकवान चिणी रा कीना, साग ने पुड़ियों कर जीमाया, ब्राह्मण ओमाराम ने हिंडावणा कीना, सुख सहजों दीनी, कारज री बिगत रा रिपिया 1.25 लाख लगाया। गांव पांच लहरा खेड़ा, सरपंच बरजू देवी री बार में, वार्ड पंच कड़वासरा बख्ताराम जी री बार में। फूके जी, जोरे जी, प्रभु जी, ओमे जी, नावा मंडाई ने, मुरकियों आदि मार री दीनी, कोंबल दीना, पट्टू ने पोतिया तीन दीना, बेस दीना, धोती ने खमीज, कोंटरा पांचू कपड़ा दीना। लूं कानारा सेंद रूप दीना। 68 री साल में जेठ सुदी तेरस रे दिन बई बचाई, बई रा जीमण, सीरा पकवान दाल रा करने जिमाया, गांव पांच लहरे खेड़े। साग में भाई डूंगर राम जी, बिरधा राम जी, ओमा राम जी, साग में बाना कृष्णा राम जी, साग में हो माला राम जी। 51 रुपया दीना बैसाणी रा भवाल भूरा राम जी, साग रे मानी भाई पन्ना राम जी, चैना राम जी, आदू राम जी, तुलसा राम जी, साग में माला राम जी, भोणी झारण घीसा राम जी, साग में समसुत भाई भेळा। डूंगर राम जी हदान जी रा, हदान जी जेठे जी रा, डूंगर जी रे जोड़ावे, नौजी हारण हीरे जी, हरकिशन ओदरी पोती, सालू ने 20 गजरा दीना पीर, पांच लहरा खेड़ा प्रगट कीना। डूंगर जी पिता रा कारज कीना, बाई जजिया ने गंगा जी जाय ने फूल जल प्रवेश कीना। डूंगर राम जी, हेमा राम जी पिता रा कारज कीना। 15 री साल में भादवा री सुदी बीज रे दिन एक बाई बिरदू ने धर्म परणाई, लापसी रा जीमण कीना, सीरा पकवान रा जीमण कीना। बिगत रा रिपिया 1600 लगाया। डूंगर जी हेमे जी नावा मंडाई ने ऊंट रे भरणे कीमत दीनी, पट्टू ने कोंबल पोतिया दीना। 18 री साल में गांव पांच लहरे खेड़ी भाट भीम जी ने लालू राम जी डूंगर जी रा, डूंगर राम जी हत्ते जी रा, लालू जी रे जोड़ा वे, भंवरी डोगियाल हरजी जी, हालू राम जी री पोती, हालू ने बेस बींटी दीना, पीर मांडिया ही राखेड़ा। जोगा राम जी डूंगर जी रा, जोड़ा वे गोमी डोगियाल हरजी जी, खेंगा राम जी री पोती, हालू ने बेस बींटी दीना, मांडिया ही राखेड़ा, प्रगट कीना। डूंगर जी हेमाराम जी, मावा मंडाई ने मुरकियो आधी मार री दीनी, पट्टू ने पोतिया दीना, 39 री साल में गांव पांचले रे खेड़ी, तुलसी बाई डूंगर जी री, मावनी बाई डूंगर जी री। प्रेमी गोदारी ने बन्नू डोगियाल ने हेमाराम ने रामाराम संग में गंगा जी जाय ने गंगा परसिया। डांगड़ी रात जगाई 20 रे बर 31 री साल में अषाढ़ बदी बीज रे दिन लापसी कीनी, विगत रा रिपिया 900 लगाया। हेमे जी डूंगर जी रामे जी जाने जी मावा मंडाई ने मुरकियो आधी मार री दीनी, पट्टू ने पोतिया दीना, 20 बर 31 री साल में। डूंगर राम जी ट्यूबवेल खोदाई, आपरी जमीन में घारूकास में डेयरी वाले खेत में 51 री साल में माह सुदी एकम रे दिन विगत रा कनेक्शन रा रिपिया 1 लाख लगाया। गांव पांचले रा खेड़ा, पुष्पा बाई लाले जी री, प्रकाश जी लाले जी रा, प्रमोद जी लाले जी रा। डूंगर राम जी बायां रा ब्याव राजसी कीना, पांच कन्यावां धर्म परणाई। डूंगर जी री बाई तुलसी ने मोहनी ने, लाले जी री बाई पुष्पा ने, जोगे जी री बाई कमला ने धर्म कन्यावां परणाई। 61 री साल में बैसाख सुदी पांचम रे दिन जीमण भोज कीना, विगत रा साग ने पुड़ियों कर जिमाया। विगत रा रिपिया 91,000 लगाया। गांव पांचले रा खेड़ा। ए, बढ़िया भाई, मैं को रह गया है। नैनू बाई जोगे जी री, कमला बाई जोगे जी री, इमरती बाई जोगे जी री, जस्सू बाई जोगे जी री, मनोहर राम जी, जयराम जी जोगे जी रा। डूंगर राम जी, लालू राम जी मकान कराया, चौबीता राते भाटे रा लीरियों वाला चौबीता कराया। दोनिये खेड़े रे माने तारीख 18 फरवरी 2010 री साल रे माने विगत रा खर्चे रा रुपया 13.25 लाख लगाया। गांव पांचले रा खेड़ा। डूंगर राम जी माता रा कारज कीना, 75 री साल में मिति बैसाख सुदी नींव रा मेल दसम रा भेळ कीना। तारीख 24/4/2018 री साल में डूंगर जी ने बाई बिरदू ने सारण नौजी बाई तुलसी मुन्नी ने पड़पोती पुष्पा ने जोगाराम ने जस्सी बाई ने बैरड़ बरजू ने भादू मीरा ने दोईती शारदा संग में गंगा जी जाय ने 11 जणा गंगा जी जाय ने माता रा फूल जल प्रवेश कीना, जीमण तीन कीना, 12 दिनां में पांचू पकवान रा जीमण कीना, मेल रा पांचू मिठाई रा जीमण कीना, भेळ रा पांचू पकवान रा जीमण कीना, साग ने पुड़ियों कर जिमाया। तीनों ही धड़ा सिगरी नीवत ने जिमाया। ब्राह्मण ओमाराम ने हिंडावणा कीना, सुख सहजों दीनी, बही बचाई, पीपली परणाई, जीमण पांचू मिठाई रा, घीर खीचड़ी रा जीमण कीना, धड़ा सिगरी नीवत ने जिमाया। बाड़ी सूं चरवी सूं जिमाया। देसी बिलावणे रा घी लाई ने न्यात न्यूत जिमाई, कारज री विगत रा रिपिया 9.25 लाख लगाया। गांव पांचले रा खेड़ा, सरपंच हारण सुआ देवी री बार में, वार्ड पंच ईशा देवी री बार में। डूंगर राम जी नावा मंडाई ने गोखरू सोने रा दीना, पट्टू ने पोतिया दीना, पोतिया ने पट्टू दोई दीना, ओरना ने बेस, धोती ने खमीस कॉटन रा दीना, ड्रेस दीनी, पैंट ने बुशर्ट दीना। 75 री साल में बैसाख सुदी 11 रे दिन बही बचाई, घीर खीचड़ी रा जीमण कीना। रुपया 5 लाख लगाया। सरपंच साहब सुआ देवी री बार में, वार्ड सरवण ने दिनेश ने दीना। सरपंच बैठ बिरम राम जी साख में 100 रुपया दीना, सरपंच हारण जोगाराम जी 100 रुपया दीना, प्रकाश राम जी सरपंच को नारायण राम जी 100 रुपया दीना, साग में भाई बिरधा राम जी 100 रुपया दीना, पूनम राम जी बगते जी रा 100 रुपया दीना, गौल सरपंच रत्ना राम जी 100 रुपया दीना, भाई ओमा राम जी 100 रुपया दीना, रामा राम जी 100 रुपया दीना, नाथा राम जी 100 रुपया दीना, कोजा राम जी 100 रुपया दीना, मोहन राम जी सिमरते जी रा 100 रुपया दीना, हरण प्रहलाद राम जी 50 रुपया दीना, लूका भूरा राम जी 50 रुपया दीना, मोडा राम जी 50 रुपया दीना, भाई जाना राम जी 100 रुपया दीना, सांकरे माने भाई शमसुद भेळा। राम राम, राम राम, राम राम, राम राम। हेमा राम जी मूले जी रा, मूला राम जी जेठे जी रा, हेमे जी रे जोड़ावे बरजू बैरड़, कृपा राम जी री बेटी, साळू ने पेश बींटी दीना, पीर बावली रा खेड़ा प्रगट कीना। हेमा राम जी मावा मंडाया बरसून दीनी, मावा मंडाई ने लूं कानारा दीना। गांव बांचले रा खेड़ा सरपंच सारण सुआ देवी री बार में, साकरे माने भाई रामा राम जी, कोजा राम जी सारण, साकरे माने भाई अणदा राम जी। साईं जी बाई हेमे जी री, माडू बाई हेमे जी री, कृष्णी बाई हेमे जी री, आनंदू बाई हेमे जी री, रुकमा बाई हेमे जी री, मांगी बाई हेमे जी री, जसाराम जी हेमे जी रा। हेमाराम जी बेरा खोदाया, आपरी जमीन में घारू कास्ट में खोदाया, 43 री साल में मिंगसर सुदी तेरस रे दिन बिगदरा रुपया 45,000 लगाया, गांव पांचले रे खेड़े। हेमाराम जी मावा मंडाई ने मुर्कियों आदि मार पटू ने पोतिया दीना, 49 री साल में गांव पांचले रे खेड़े। सरपंच जोगाराम जी री बार में, साख में भाई मेसा राम जी, साख में डूंगर राम जी, नवला राम जी, सोना राम जी, बिरदा राम जी, माला राम जी, साख में पूनम राम जी, हरदान राम जी, बख्ता राम जी, गोरख राम जी, चैना राम जी, साख में धराम राम जी, शमसुद जानी बेड़ा। हेमा राम जी बायां रा ब्याव कीना, पांच कन्यावां धर्म परणाई, समत 2053 री साल में बैसाख सुदी तेरस रे दिन। हेमा राम जी री बाई सोइंती ने, धापू ने, अणदू ने, रुखी ने, मोंगी ने परणाई, जीमण लापसी ने, सीरा पकवान, चणी रा साग पुड़ियों कीना। ब्याव री बिगदरा रुपया 61,000 लगाया, गांव पांचले रा खेड़ा। हेमा राम जी मावा मंडाया मुर्कियों पाव मारी दीनी, रो पाव पटू ने पोतिया दीना। 55 री साल में आषाढ़ बदी चौदस रे दिन, साख रे माने भाई मेसा राम जी, साख में माना राम जी, साख में अड़ा राम जी, साख में बागवान जी, बाबू राम जी बैठो गांव पांचले खेड़े। राव सरवण ने भल्ले ने प्रकाश ने दीना। हेमा राम जी मावा मंडाई ने गोकरो सोने रा दीना, पटू ने बेस ओरणा दीना, पोतिया दीना, 62 री साल में मिति जेठ बदी तेरस रे दिन सीख दीनी गांव पांचले रे खेड़े। सरपंच जोगाराम जी री बार रे माने वार्ड पंच गोदारा दुर्गाराम जी री बार में राव सरवण ने लादू ने दिनेश ने दिया। साख में भाई मुल्तान राम जी, पुखा राम जी, जोरा राम जी, कृपा राम जी, साख में पावणा जोगा राम जी, साख रे माने हेमा राम जी, परसून रा 1000 रुपया दीना, आंकों रा गहूं दीना, 76 री साल में जेठ सुदी बीज रे दिन बुधवार रे दिन गांव पांचले रे खेड़े। एक परिवार हमें तो सब ही हैं हल्की की। अब तो भाई बात दे। 8 दिन बाते राजा नंद रो गोळ, बड़जियों बधो, दो बजियों पसरो, सायर बधो सवाई, म्हारी आशीषां फळो, पुत्रां बेल सवाई पधारो। जय माता दी। हाँ, पहली जिमा दिन बस बिकणो तो नहीं हो सकता। हाँ। है? देखो पाछी। हाँ। मोटी है सोईंती। हाँ। माडू। दो। किसनी। तीन। अंडू। चार। रुकमो। पाँच। मोंगी। पाँच है, माडू बा एक पाछी। हाँ, एक पाछी। मंडियोड़ी छे। अच्छा, एक सौ पाछी हुई। हाँ, हाँ, सही, सही है। पाँच गुण गए। एक रोनी, एक राजू है। बाबे, 3400। 3400? वो 3400। हाँ, बिल्कुल बात सही, बड़े कटी पड़ी। 34 लाख। 34 हिम्मत तो। गड़बड़ है, कंपनी। अरे पण बा बात 39 की, आ बात 24 की, छेटी है पीछे। 34 की। अमलदार की बात हाची है। देव दादो 11, देव दादा गजापत के बाबू। गाड़ी के अंदर। देव दादो 11। आ बात 39 की। आ बात है, वो तो 34। 34 से 39, पाँच। मतलब, मैं लंका ही आऊँ। मैं तो दिनों में यहाँ दूजे फोन जाती रहा। देवदादा दिनों में जाती रहा। हाँ, चलो, वो तो आज को दे, वहाँ पर पूरी थे, एक बार दे, है, कुंडला री पूजा वे। हाँ, वे तो कुंडला री। हाँ, मैं कई बातों रहा हूँ, एक तो राव हर एक भाई में चाढ़े नी, ना हाफ घर के कहने नी चाढ़नी। कई बातों अनरिकली चाढ़े ना, बस लोहा पाड़ ला ते पैर कुण दे के बात, पया दे चाढ़े। रिकली होनी चाहिए। एक भाई, और बातें ना तो भाई लारी हुए ना, लेवण नहीं हो पाई तो करो, पर भाई, हाउस नहीं मैंने पसंद के वहाँ पर आज हमें भाई मजरूफ जी और रोमनी दोनों परिवारों की आज पहली बजती है, दो तीन भाई हमने सिंगल भाई है, हम सिंगल में दिन बजियो। सिंगल में दिन बदे हो। ना पता। परिवार हम नहीं गए, नहीं वापस चले थे, सिंगल बाती। हाँ, सिंगल बात है। हाँ, बस के हागी आज अली। आज हागी, लेकिन रोमनी परिवार बातियों।